पूरा जिला जे बाज दे एरिया हमार दे पूरा जिला जे बाज दे एरिया हमार दे पूरा बीती जीवन तोरा साथ में रंगदारी मिलल बिना साथ में सच्चाई न लागी ये हमार टूना भैया के आज अपन गांव में अहिरौली गांव में आप सबके समक्ष कल्लू भैया के गांव जितना है उतने हमरो गांव आशु बाबा के जितना है उतने हमरो आप लोग के बीच में हमने तमाम कलाकार आज अपन दर्शन बबुआ खातिर आइल बानी। हम सबसे पहले ये चलते आए हैं कि हमारा पता मंच पे उपस्थित तमाम गार्जियन सतपाल भैया रोशन सिंह विश्वास भैया धनंजय भैया धनु भैया तमाम जितना भी गार्जियन बने हम ऐसे ना गए रहे कि हम अपन टीमवा के वेट करते रहे कि हमारे लोग कब आए। भोजपुरी के बहुत अच्छा गीतकार जो कि इतना बढ़िया बढ़िया गाना हमारा सुतोष तिवारी भैया प्रिंस प्रियदर्शी भैया शक्ति सोना भैया अखिलेश कश्यप भैया इनके डरे हम बक्सर कम आवत रहे सूरज लेकिन हम उतने माने ले टूना भैया है और ए जीवन में सबसे ज्यादा हमारा साथ देवे वाला कोनो चीज में हमारे प्रियांशु भाई दिल से प्रणाम। ए भैया हम जहाँ चाहे झगड़े करे लगा अरे कुछ निकल गए ए साइड अरुण भैया चंदन भैया सबके प्रणाम। हम तो भैया से पहला बार मिलल बने ऐसे पहले मिलल बने गुलू भैया के घर लगा ले जौन माहौल में आइल बानी एवे माहौल से आज जौन माहौल में बानी तो यहाँ पे तो सब कोई अपन अपन गाना गईले लेकिन ये गाना जरूर होके चाहिए। ये गाना खाली हमारे कल्लू भैया अब भाभी खातिर भाभी कहता रही अपन देवर से और किसैया से सटा के सुतनी और की खाटी और की भाईल चुम्मा चाटी की भाईल चुम्मा चाटी कि सैया से सटा के सुतनी और की खाटी कि भाईल चुम्मा चाटी कि भइले चुम्मा चाटी ए ललना और किता छाती से सुतावले पियवा साटी खेत गइले पाट ललना छाती से सुता के दिले साथी का बेट गइले सैया से सुता के सैया
कि हेमंत भैया के बड़का भाई बहुत बहुत पुरस्कार होटलों खुलल बा हम तो वहीं आवत नहीं। बाप रे बाप ये पैसा तो हमारे पास ये हमारे पास सैया संग सैया से सुता के सुता खाती भइले चुमा चाची भइले चुमा चाची हो एललना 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 छाती से सुता के पिया साथी जत भइले अरे कितना हुलिया बे अरे कि देखी हुआ खाती अरे कि मन करे कि उलाती हो ऐसन भैया हुए चंदन भैया अरुण भैया जे कि हमनी के तो मानवे करे ले हमार कल्लू भैया हमनी के तो मानवे करे ले लेकिन अगर दिल में केहू बाड़े तो कल्लू भैया बाड़े भाभी का करी युवा देखी मन करे चाहती तो मन करे चाहती एललना एललना दर्द से कमरिया जाता भाई दर्द होता आसू बाबा आइए बस और कितना कौना माँ से बाबा मोर बियाह कइले और कि कौना माँ से विदा कइले हो कल्लू भैया भी मिलते रहने मेरे बड़े भाई बहुत बहुत पुरस्कार आशीर्वाद हमारे चंदन भैया के अरुण भैया के यहाँ तो रुकवे ना करिए आज रुकी ही ना हम फेरा में रहे कि जाके हम कुछ दे अतना ना बड़ बड़ लोग बैठल बड़े कि हम का निकाली और जितना बड़ बड़ कलाकार गा के जैसे भी गईले हैं मरे लगवा बहुत अच्छा अच्छा गाना गाए हैं हम थोड़ी ना कुछ बोल रहे हैं
कच कच मारत आँख पर और एक और बात बता दी चंदन भैया गोलू भैया हमारे कल्लू भैया के आशीर्वाद से रोशन भैया के आशीर्वाद से धनंजय मामा के आशीर्वाद से एगो फिल्म में हमारा काम मिलेला बड़का भैया पवन भैया पावर स्टार के साथ जोनो फिल्म के नाम है साहबाद और वही साहबाद में बानी कौन मस पापा मुर्तिया कइले कौन मस पिता कइले हो एललना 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 कौन मस एललना कौन मस वही अब डांस होगा कौन मस पापा मुर्तिया कइले कौन मस पिता कइले एललना कौन मस तनी से जानिया एललना कौन मस तनी से जानिया ओए भानिया फागुन मासे पापा दिया कइले चैत मासे विदा कइले एक देखा पापा तो पहले से बनल बाड़े कल्लू भैया पापा तो पहले से बनल बाड़े चाचा बनल पर इतना खुशी बा बुझाता इनको हाथ में कौन